ହ୍ୟାଲୋ ସାଙ୍ଗମାନେ, ଆଜି ଆମେ ଖରାବେଳେ ଖାଉ ଖାଉ କଣ ଟିକେ ଇଚ୍ଛା ହେଲା, ଚାଲ ଯିବା ଟିକେ ବାଲିଯାତ୍ରା ବୁଲି ଆସିବା। ବାଲିଯାତ୍ରା ବୁଲିବା ପାଇଁ ଆମେ 4 ଜଣ ନଟପଟ ହେଇକି ବାହାରି ପଡିଲୁ। ବାହାରି ପଡିବା ପରେ ଆମେ ଜୋର ଜୋର ଯାଇ ଏକ ଆମ ବସ୍ ଧରି ପକେଇଲୁ। ଆମ ବସ୍ ଆମ ସହ ନେଇକି ତ ସ୍କାମ କରିଦେଲା ଆଉ। ଆମ ବସ୍ ଆମକୁ ନେଇ ଅଧ ବାଟରେ ଛାଡିଦିଏ ହେଲା। ଆମେ ତାପରେ ବହୁତ ବାଟ ଚାଲିଲା ପରେ ଆମକୁ ବହୁତ ଲୋକ ବି ଚାଲିଥିଲେ, ମୋ ବସ୍ ଆଉ ଚାଲିଲାନି। ତାପରେ ଆମେ ଗଲା ପରେ ଗୋଟେ ବ୍ରିଜ ବି ଦେଖିଲୁ, ଆଗରେ ଗୋଟେ ସାମ୍ନାରେ ବଢିଆ ବ୍ରିଜ ର ନଜାରା ବି ଆମେ ପାଇଲୁ। ସେ ବ୍ରିଜ ର ବଢିଆ ନଜାରା ନେଇକି ଆମେ ଚାଲିଲୁ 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 ଚାଲିଲୁ। ତାପରେ ବହୁତ ବାଟ ଚାଲିଲା ପରେ ଗୋଟେ ଅଟୋ ଭାଇ ଆମ ସହ ଦେଖାହେଲେ। ସେ ଅଟୋଟିକୁ ନେଇ ଆମ ସହ ଚାଲିଲେ, ନେଇକି ଆମକୁ ଛାଡିଦେଲେ ଡାଇରେକ୍ଟ। नजारे न जागोरे बालिजातरा देखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। नजारे न जागोरे बालिजातरा देखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। नजा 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 बालिजात्रा देखी तो गोरा देह जीव काले नजर लगी। आम चकटकांकर सेठी चलीची खटी, किए कथा बाण मारिब तो रूपकु देखी। नजा नजा गोरी नजा नजा। भली भली रोशनी देखी मन जीव तो भली। रंग रंग चूड़ी दुकाने न जीवु आरे गोरी। और चूड़ी वाला बड़ सरागी हाथ को नेब धरी। बुलुथिबे भर दल बजार घूरी घूरी। हसिबुनी जोड़ी तांक आखी रे आखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। नजारे न जागोरी बालिजातरा देखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। साजिबुनी बिणीर तोर मली फूल को खोसी। घूरी बुनी चका भौरी घोड़ा ऊपर बसी। और घिरे घिरे बुली बुझेबे ओढ़णा जीव खसी। देखुथिबे देखण हारी मुरुका हस हसी। सरी जीव तोर लाज शरम सखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। नजारे न जागोरी बालिजातरा देखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। नजारे न जागोरी बालिजातरा देखी तो गोरा देह जीव काले नजर लाखी। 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 କୁହନା ଭାଇ, ଆମେ କି କଷ୍ଟରେ ସେଠୁ ଆସିଲୁ। ବସ୍ ନାହିଁ, କିଛି ନାହିଁ ଭାଇ। ମୋ ବସ୍ ତ ବେପାର କରିଦେଲା 10 ଟଙ୍କା ଲେଖା ନେଇକି 6ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଆମେ ଚାଲି ଚାଲିକି ଭାଇ ଆସିଲୁ, ବହୁତ କଷ୍ଟରେ ଆସି ଯାହା ହଉ ରୁମରେ ପହଞ୍ଚିଲୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।